मतलब शंकर भगवान जेकर कर रामायण सुने बर जात हे, वो साधारण नहीं हे, वो बड़े जन ज्ञाता हे। बस अंतर अतकी हे कि शंकर भगवान ले कम जानथे, बस। पर भगवान शंकर गीन, अउ गीन कइसना, अकेला नहीं, दू झन, संग सती जग जननी भवानी। परिचय बड़ा जोरदार। कइसना परिचय? परिचय पर शंकर भगवान बर। शंभु गए कुंभज ऋषि पाई, शंभु गए, शंकर जात हे। कतका बड़ देवता हे ले बताओ, छोटे मोटे देवता हे, सबसे बड़े देवता हे। तेकर बर का लिखे, शंभु गए शंकर जात हे। अउ सती मैया बर का लिखे, संग सती जग जननी भवानी। संग में कोन जात हे? त आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। त शंकर भगवान के नाम के आघू घलो नहीं लिखतिस गा, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ, त का वो रोजगार गारंटी में जात हे? ओकर नाम लिखना चाहिए ना। पर जब सती मैया के नाम लिखे, आदि शक्ति जगत जननी जगदम्बा जात हे, त शंकर भगवान के नाम भी लिखना रिहिसे, पर नहीं। सती मैया के नाम ला उठा के लिखिस, शंकर भगवान के नाम ला नीचे करके लिखिस। कोनो पूछिस अइसन काबर? बोले, एकर सेती गोसाई जी महाराज कथे, मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता। जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। अब प्रमाण है, पहली जब देवता मन के नाम लिए जाए, त देवता मन से पहले देवी के नाम लिए जाए। अउ आज भी लेथन, जइसे राम से पहले सीता के नाम लेथन, हाँ या ना? लेथन, अउ सीता राम कथन। आज भी कृष्ण से पहले राधा के नाम लेथन अउ राधा कृष्ण कहिथन, हाँ या ना? कहिथन। आज भी नारायण से पहले लक्ष्मी के नाम लेथन अउ लक्ष्मी नारायण कहिथन, हाँ या ना? कहिथन। मतलब एक चीज हे, देवता मन से पहले देवी मन के नाम लिए जाए, ओकर पद ह ऊंचा रहय। अभी नहीं हे। जइसे अतका कन महतारी मन बइठे हो, सबके कर आधार कार्ड हवे? हवे? कतका बड़े?